श्री गणेशाय नमः। ॐ श्रीयै नमः। श्रीमते नारायणाय नमः। श्री नारायण हृदयम् हरिः ॐ। अस्य श्री नारायण हृदय स्तोत्र महामन्त्रस्य भार्गवर्षिः अनुष्टुप् छन्दः श्रीलक्ष्मीनारायणो देवता। श्रीनारायण प्रीत्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानम्। उद्यदादित्यसङ्काशं पीतवासं चतुर्भुजं शङ्खचक्रगदापाणिं ध्यायेल्लक्ष्मीपतिं हरिं। त्रैलोक्याधारचक्रं तदुपरि कमटं तत्र चानन्तभोगी तन्मध्ये भूमिपद्माङ्कुशशिखरदलं कर्णिकाभूतमेरुं तत्रत्यं शान्तमूर्तिं मणिमयमकुटं कुण्डलोद्भासिताङ्गं लक्ष्मीनारायणाख्यं सरसिजनयनं सन्ततं चिन्तयामः। अस्य श्रीनारायणहृदयस्तोत्र महामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीनारायणो देवता। श्रीनारायणप्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ नारायणः परं ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणः परं ब्रह्म नारायण नमोऽस्तुते। नारायणः परो देवो धाता नारायणः परः नारायणः परो धाता नारायण नमोऽस्तुते। नारायणः परं धाम ध्यानं नारायणः परः नारायणः परो धर्मो नारायण नमोऽस्तुते। नारायणः परो देवो विद्या नारायणः परः विश्वं नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते। नारायणाद् विधिर्जातो जातो नारायणाद् भवः जातो नारायणादिन्द्रो नारायण नमोऽस्तुते। रविर्नारायणस्तेजश्चन्द्रो नारायणो महः वह्निर्नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते। नारायण उपास्य स्यात् गुरोर्नारायणः परः नारायणः परो बोधो नारायण नमोऽस्तुते। नारायणः फलं मुख्यं सिद्धिर्नारायणः सुखं हरिर्नारायणः शुद्धिर्नारायण नमोऽस्तुते। निगमावेदितानन्तकल्याणगुणवारिधे नारायण नमस्तेऽस्तु नरकार्णवतारक। जन्म मृत्युजरा व्याधिपारतन्त्र्यादिभिः सदा दोषैरस्पृष्टरोषाय नारायण नमोऽस्तुते। वेदशास्त्रार्थविज्ञान साध्यभक्त्येकगोचर नारायण नमस्तेऽस्तु मामुद्धर भवार्णवात्। नित्यानन्दमहोदार परात् परजगत्पते नारायण नमस्तेऽस्तु मोक्षसाम्राज्यदायिने। आब्रह्मस्तम्भपर्यन्तमखिलात्ममहाश्रय सर्वभूतात्मभूतात्मन् नारायण नमोऽस्तुते। पालिता शेषलोकाय पुण्यश्रवणकीर्तन
नारायण नमस्तेऽस्तु प्रलयोदकशायिने निरस्तसर्वदोषाय भक्त्यादिगुणदायिने नारायण नमस्तेऽस्तु त्वां विना न हि मे गतिः धर्मार्थकाममोक्षाख्यपुरुषार्थप्रदायिने नारायण नमस्तेऽस्तु पुनस्तेऽस्तु नमो नमः। अत प्रार्थना नारायणत्वमेवासि दहराख्ये हृदि स्थितः प्रेर्यमाणानां त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा कृत्वा भजामि जनपावनं नानोपासनमार्गाणां भवकृद्भावबोधकः भावार्थकृद्भवातीतो भवः सौख्यप्रदो मम त्वन्मायामोहितं विश्वं त्वयैव परिकल्पितं त्वदधिष्ठानमात्रेण सा वै सर्वार्थकारिणी त्वमेव तां पुरस्कृत्य मम कामान् समर्थय न मे त्वदन्यस्त्रातास्ति त्वदन्यन्न हि दैवतं त्वदन्यं न हि जानामि पालकं पुण्यवर्धनं यावत् सांसारिको भावो मनस्थो भावनात्मकः तावत् सिद्धिर्भवेत् साध्या सर्वदा विभो पापिनामहमेकाग्रो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोऽत्र जगत्त्रये त्वयाहं नैव सृष्टश्चेत् न स्यात् तव दयालुता आमयो वा न सृष्टश्चेदौषधस्य वृतोदयः पापसङ्गपरिश्रान्तः पापात्मा पापरूपदृक् त्वदन्यः कोऽत्र पापेभ्यः स्त्रातास्ति जगतीतले त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव सेव्यश्च गुरुस्त्वमेव सर्वं मम देवदेव त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव सेव्यश्च गुरुस्त्वमेव सर्वं मम देवदेव प्रार्थनादशकं चैव मूलाष्टकमतः परं यः पठेत् शृणुयान् नित्यं तस्य लक्ष्मी स्थिरा भवेत् नारायणस्य हृदयं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि चैतद्विना कृतं तत्सर्वं निष्फलं प्रोक्तं लक्ष्मीकृद्यति सर्वदा एतत् सङ्कलितं स्तोत्रं सर्वाभीष्टफलप्रदम् जपेत् सङ्कलितं कृत्वा सर्वाभीष्टमवाप्नुयात् नारायणस्य हृदयमाधौ जप्त्वा ततः परं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं जपेन्नारायणं पुनर्नारायणं जप्त्वा पुनर्लक्ष्मीनुतिं जपेत् तद्वद्होमादिकं कुर्यात् एतत् सङ्कलितं शुभम् एवं मध्ये द्विवारेण जपेत् सङ्कलितं शुभं लक्ष्मीहृदयके स्तोत्रे सर्वमन्यत् प्रकाशितं सर्वान् कामानवाप्नोति आधिव्याधिभयं हरेत् गोप्यमेतत् सदा कुर्यात् न सर्वत्र प्रकाशयेत् इति गुह्यतमं शास्त्रं प्रोक्तं ब्रह्मादिभिः पुरा लक्ष्मीहृदयप्रोक्तेन विधिना साधयेत् सुधीः तस्मात् सर्वप्रयत्नेन साधयेत् गोपयेत् सुधीः यत्रैतत् पुस्तकं तिष्ठेत् लक्ष्मीनारायणात्मकं भूतपैशाचवेतालभयं नैव तु सर्वदा भृगुवारे तथा रात्रौ पूजयेत् पुस्तकद्वयं सर्वदा स्तुत्यं गोपयेत् साधयेत् सुधीः गोपनात् साधनाल्लोके धन्यो भवति तत्त्वतः इत्यथर्वरहस्ये उत्तरभागे नारायणहृदयं सम्पूर्णम्।
ॐ श्रियै नमः। श्रीलक्ष्मी हृदयं हरिः ॐ। अस्य श्री आद्यादिश्री महालक्ष्मी हृदयस्तोत्र महामन्त्रस्य भार्गवर्षिः अनुष्टुबादिनानाच्छन्दांसि आद्यादिश्री महालक्ष्मी सहितनारायणो देवता। श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ऐं कीलकम् आद्यादिश्री महालक्ष्मी प्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ आद्यादिश्री महालक्ष्मी देवतायै नमः। अथ ध्यानम्। हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारनूपुरसंयुक्तां महालक्ष्मीं विचिन्तयेत्। कौशेयपीतवसनामरविन्दनेत्रां पद्मद्वयाभयवरोद्यत पद्महस्ताम् उद्यच्छतार्कसदृशां परमाङ्कसंस्थां ध्यायेद्विधीशनतपादयुगां जनित्रीम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं श्रीलक्ष्मी कमलधारिण्यै सिंहवाहिन्यै स्वाहा। पीतवस्त्रां सुवर्णाङ्गीं पद्महस्तद्वयान्वितां लक्ष्मीं ध्यात्वेति मन्त्रेण स भवेत् पृथिवीपतिः। मातुलुङ्गगदाकेठे पाणौ पात्रं च बिभ्रति वागलिङ्गं च मानं च बिभ्रति नृपमूर्धनि। ॐ श्रीं ह्रीं ऐं वन्दे लक्ष्मीं परशिवमयीं शुद्धजाम्बूनदाभां तेजोरूपां कनकवसनां सर्वभूषोज्ज्वलाङ्गीं बीजापूरं कनककलशं हेमपद्मं ददानाम् आद्यां शक्तिं सकलजननीं सर्वमाङ्गल्ययुक्तां श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमि लक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहां। स्मरामि नित्यं देवेशि त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा धृत्वा भजामि परमेश्वरीम्। समस्तसम्पत्सुखदां महाश्रियं समस्तकल्याणकरीं महाश्रियं समस्तसौभाग्यकरीं महाश्रियं भजाम्यहं ज्ञानकरीं महाश्रियम्। विज्ञानसम्पत्सुखदां महाश्रियं विचित्रवाग्भूतिकरीं मनोरमाम् अनन्तसौभाग्यसुखप्रदायिनीं नमाम्यहं भूतिकरीं हरिप्रियाम्। समस्तभूतान्तरसंस्थिता त्वं समस्तभक्तेश्वरि विश्वरूपे तन्नास्ति यद्वद्व्यतिरिक्तवस्तो त्वत्पादपद्मं प्रणमाम्यहं श्रीः। दारिद्र्यदुःखौगतमो निहन्त्रे त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व। दीनातिविच्छेदनहेतुभूतैः कृपाकटाक्षैरभिषिञ्च मां श्रीः।
विष्णुस्तुतिपरां लक्ष्मीं स्वर्णवर्णस्तुतिप्रियां वरदाभयदां देवीं वन्दे त्वां कमलेक्षणे। अम्ब प्रसीद करुणा परिपूर्णदृष्ट्या मां त्वत्कृपाद्रविणगेहमिमं कुरुष्व। आलोकय प्रणतहृद्गतशोकहन्त्रे त्वत्पादपद्मयुगलं प्रणमाम्यहं श्रीः। शान्त्यै नमोऽस्तु शरणागतरक्षणायै कान्त्यै नमोऽस्तु कमनीयगुणाश्रयायै शान्त्यै नमोऽस्तु दुरितक्षयकारणायै दात्र्यै नमोऽस्तु धनधान्यसमृद्धिदायै शक्त्यै नमोऽस्तु शशिशेखरसंस्थितायै रत्यै नमोऽस्तु रजनीकरसोदरायै भक्त्यै नमोऽस्तु भवसागरतारकायै मत्यै नमोऽस्तु मधुसूदनवल्लभायै लक्ष्म्यै नमोऽस्तु शुभलक्षणलक्षितायै सिद्ध्यै नमोऽस्तु सुरसिद्धसुपूजितायै धृत्यै नमोऽस्तु मम दुर्गतिभञ्जनायै गत्यै नमोऽस्तु वरसद्गतिदायकायै देव्यै नमोऽस्तु दिवि देवगणार्चितायै भूत्यै नमोऽस्तु भुवनार्तिविनाशकायै शान्त्यै नमोऽस्तु धरणीधर वल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तम वत्सलायै सुतीव्रदारिद्र्यतमोपहन्त्रे नमोऽस्तु ते सर्वभयापहन्त्रे श्रीविष्णुवक्षस्थलसंस्थितायै नमो नमः सर्वविभूतिदायै जयतु जयतु लक्ष्मीर्लक्षणालङ्कृताङ्गी जयतु जयतु पद्मा पद्मसद्माभिवन्द्या जयतु जयतु विद्या विष्णुवामाङ्कसंस्था जयतु जयतु सम्यक् सर्वसम्पत्करा श्रीः जयतु जयतु देवी देवसङ्गाभिपूज्या जयतु जयतु भद्रा भार्गवी भाग्यरूपा जयतु जयतु नित्या निर्मलज्ञानवेद्या जयतु जयतु सत्या सर्वभूतान्तरस्था जयतु जयतु रम्या रत्नगर्भान्तरस्था जयतु जयतु शुद्धा शुद्धजाम्बूनदाबा जयतु जयतु कान्ता कान्तिमद्भासिताङ्गी जयतु जयतु शान्ता शीघ्रमागच्छ सौम्ये जयतु जयतु शान्ता शीघ्रमागच्छ सौम्ये जयतु जयतु शान्ता शीघ्रमागच्छ सौम्ये यस्या कलाया कमलोद्भवाद्या रुद्राश्च शक्रप्रमुखाश्च देवाः जीवन्ति सर्वेऽपि सशक्तयस्ते प्रभुक्तमाप्ताः परमायुषस्ते मुख बीजम् ॐ ह्रां ह्रीं अं आं यं दुं लं वं लिलेकनिटिले विधिर्मम लिपिं विसृज्यान्तरम् त्वया विलिखितव्यमेतदिति तत्फलप्राप्तये तरन्तलतले स्फुटं कमलवासिनी श्रीरिमां समर्पय समुद्रिकां सकलभाग्यसंसूचिकाम् लिलेखनिटिले विधिर्मम लिपिं विसृज्यान्तरम्
त्वया विलिखितव्यमेतदिति तत्फलप्राप्तये तरन्तलतले स्फुटं कमलवासिनी श्रीरिमां समर्पय समुद्रिकां सकलभाग्यसंसूचिकाम्। पादबीजम्। ॐ अं आं ईं ऐं ऐं कं लं रं कलयाते यथा देवी जीवन्ति सचराचराः तथा सम्पत्करी लक्ष्मी सर्वदा सम्प्रसीद मे। यथा विष्णुर्ध्रुवं नित्यं स्वकलां सन्निवेशयत् तथैव स्वकलां लक्ष्मी मयि सम्यक् समर्पय। सत्त्वसौख्यप्रदे देवी भक्तानामभयप्रदे अचलां कुरु यत्नेन कलां मयि निवेशिताम्। मुदास्तां मत्फाले परमपदलक्ष्मी स्फुटकला सदा वैकुण्ठशे निवसतु कला मे नयनयोः वसेत् सत्ये लोके मम वचसि लक्ष्मीर्वरकला श्रियश्वेतद्वीपे निवसतु कला मे स्वकरयोः। नेत्रबीजम्। ॐ ग्रां ग्रीं ग्रें ग्रैं ग्रौं ग्रौं ग्रं ग्रह तावन्नित्यं ममाङ्गेषु क्षीराब्धौ श्रीकला वसेत् सूर्याचन्द्रमसौ यावत् तावल्लक्ष्मीपतिश्रियो सर्वमङ्गलसम्पूर्णा सर्वैश्वर्यसमन्विता आद्यादिश्रीमहालक्ष्मी त्वत्कला मयि तिष्ठतु। अज्ञानतिमिरं हन्तुं शुद्धज्ञानप्रकाशिका सर्वैश्वर्यप्रदा मेस्तु त्वत्कला मयि संस्थिता। अलक्ष्मीं हरतु क्षिप्रं तमः सूर्यप्रभायता वितनोतु मम श्रेयस्त्वत्कला मयि संस्थिता। ऐश्वर्यमङ्गलोत्पत्तिस्त्वत्कलायां निधीयते मयि तस्मात् कृतार्थोऽस्मि पात्रमस्मि स्थितेस्तव। भवदावेशभाग्यार्हो भाग्यवानस्मि भार्गवी त्वत्प्रसादात् पवित्रोऽहं लोकमातर्नमोऽस्तु ते। पुनासि मां त्वत्कलयैव यस्मात् अतः समागच्छ ममाग्रतस्त्वं परं पदं श्रीर्भव सुप्रसन्ना मय्यच्युतेन प्रविशाधिलक्ष्मीः। श्रीवैकुण्ठस्थिते लक्ष्मी समागच्छ ममाग्रतः नारायणेन सह मां कृपादृष्ट्यावलोकय। सत्यलोकस्थिते लक्ष्मी त्वं ममागच्छ सन्निधिं वासुदेवेन सहिता प्रसीद वरदा भव। श्वेतद्वीपस्थिते लक्ष्मी शीघ्रमागच्छ सुव्रते विष्णुना सहिता देवी जगन्मातः प्रसीद मे। क्षीराम्बुधिस्थिते लक्ष्मी समागच्छ समाधवे त्वत्कृपादृष्टिसुधया सततं मां विलोकय। रत्नगर्भस्थिते लक्ष्मी परिपूर्णहिरण्मयी समागच्छ समागच्छ स्थित्वा शुपुरतो मम। स्थिरा भव महालक्ष्मी निश्चला भव निर्मले प्रसन्नकमले देवी प्रसन्नहृदया भव। श्रीधरे श्रीमहालक्ष्मी त्वदन्तस्थं महानिधिं शीघ्रमुद्धृत्य पुरतः प्रदर्शय समर्पय। वसुन्धरे श्रीवसुधे वसुधोग्ध्रिकृपामयी
त्वत्कुक्षिगतः सर्वस्वं शीघ्रं मे सम्प्रदर्शय। विष्णुप्रिये रत्नगर्भे समस्तफलदे शिवे त्वद्गर्भगदहेमादीन् सम्प्रदर्शय दर्शय। रसातलगते लक्ष्मी शीघ्रमागच्छ मे पुरः। न जाने परमं रूपं मातर्मे सम्प्रदर्शय। आविर्भव मनोवेगात् शीघ्रमागच्छ मे पुरः। मा वत्स भैरिहेत्युक्त्वा कामं गौरिवर क्षमाम्। देवि शीघ्रं ममागच्छ धरणी गर्भसंस्थिते। मातस्त्वद्भृत्य भृत्योऽहं मृगये त्वां कुतूहलात्। उत्तिष्ठ जागृहि मयि समुत्तिष्ठ सुजागृहि। अक्षय्यान् हेमकलशान् सुवर्णेन सुपूरितान्। निक्षेपान् मे समाकृष्य समुद्धृत्य ममाग्रतः। समुन्नतानना भूत्वा सम्यग् देहि धरातलात्। मत्सन्निधिं समागच्छ मदाहितकृपारसा। प्रसीद श्रेयसां दोग्ध्री लक्ष्मीर्मे नयनाग्रतः। अत्रोपविश्य लक्ष्मी त्वं स्थिरा भव हिरण्मयी। सुस्थिरा भव सम्प्रीत्या प्रसन्ना वरदा भव। आनीतांस्तु त्वया देवी निधीन् वै सम्प्रदर्शय। अद्यक्षरेण सहसा दत्त्वा संरक्ष मां सदा। मयि तिष्ठ तथा नित्यं यतेन्द्रादिषु तिष्ठसि। अभयं कुरु मे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। समागच्छ महालक्ष्मी शुद्धजाम्बूनदस्थिते। प्रसीद पुरतः स्थित्वा प्रणतं मां विलोकय। लक्ष्मीर्भुवङ्गता भासि यत्र यत्र हिरण्मयी। तत्र तत्र स्थिता त्वं मे तव रूपं प्रदर्शय। क्रीडन्ती बहुधा भूमौ परिपूर्णकृपामयी। मम मूर्धनि ते हस्तम् अविलम्बितमर्पय। फलभाग्योदये लक्ष्मी समस्तपुरवासिनी। प्रसीद मे महालक्ष्मी परिपूर्णमनोरथे। अयोध्यादिषु सर्वेषु नगरेषु समास्थिते। वैभवैर्विविधैर्युक्तैः समागच्छ मुदान्विते। समागच्छ समागच्छ ममाग्रे भव सुस्थिरा। करुणारसनिष्यन्द नेत्रद्वयविलासिनी। सन्निधत्स्व महालक्ष्मी त्वत्पाणिं मम मस्तके। करुणासुधया मां त्वमभिषिच्य स्थिरं कुरु। सर्वराजगृहे लक्ष्मी समागच्छ बलान्विते। स्थित्वा शुपुरतो मेद्य प्रसादेनाभयं कुरु। सादरं मस्तके हस्तं मम त्वं कृपयार्पय। सर्वराजस्थिते लक्ष्मी त्वत्कलामयि तिष्ठतो। आद्यादिशि महालक्ष्मी विष्णुवामाङ्कसंस्थिते। प्रत्यक्षं कुरु मे रूपं रक्ष मां शरणागतम्। प्रसीद मे महालक्ष्मी सुप्रसीद महाशिवे। अचला भव सुप्रीता सुस्थिरा भव मद्गृहे। यावत् तिष्ठन्ति वेदाश्च यावच्चन्द्रदिवाकरौ। यावद्विष्णुश्च यावत् त्वं तावत् कुरु कृपां मयि। चान्द्रीकला यथा शुक्ले वर्धते सा दिने दिने। तथा दया ते मय्येव वर्धतामभिवर्धताम्। यथा वैकुण्ठनगरे यथा वै क्षीरसागरे तथा मद्भवने तिष्ठ स्थिरं श्रीविष्णुना सह। योगिनां हृदये नित्यं यथा तिष्ठसि विष्णुना तथा मद्भवने तिष्ठ स्थिरं श्रीविष्णुना सह। नारायणस्य हृदये भवति यथास्ते
नारायणोऽपि तव हृत्कमले यथास्ते नारायणस्त्वमपि नित्यविभूततैव तौ तिष्ठतां हृदि ममापि दयान्वितौ श्रीः विज्ञानवृद्धिं हृदये कुरु श्रीः सौभाग्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः दयासुवृष्टिं कुरुतां मयि श्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे करे श्रीः न मां त्यजेताश्रितकल्पवल्ली सद्भक्तिचिन्तामणि कामधेनो न मां त्यजेता भव सुप्रसन्ने गृहे कळत्रेषु च पुत्रवर्गे कुक्षि बीजम् ॐ अं आं ईं ऐं ऐं आद्यादिमाये त्वमजाण्डबीजं त्वमेव साकार निराकृति त्वं त्वया धृताश्चाब्जभवाण्डसङ्घाः चित्रं चरित्रं तव देवि विष्णोः ब्रह्मरुद्रादयो देवा वेदाश्चापि न शक्नुयुः महिमानं तव स्तोतुं मन्दोऽहं शक्नुयां कथम् अम्ब त्वत्वत्सवाक्यानि सूक्तानि यानि च तानि स्वीकुरु सर्वज्ञे दयालुत्वेन सादरं भवन्तं शरणं गत्वा कृतार्थास्युः पुरातनाः इति सञ्चिन्त्य मनसा त्वामहं शरणं व्रजे अनन्ता नित्यसुखिनस्त्वद्भक्तास्त्वत्परायणाः इति वेदप्रमाणाद्धि देवि त्वां शरणं व्रजे तव प्रतिज्ञा मद्भक्ता न नश्यन्तीत्यपि क्वचित् इति सञ्चिन्त्य प्राणान् सन्धारयाम्यहम् त्वदधीनस्त्वहं मातस्त्वत्कृपा मयि विद्यते यावत् सम्पूर्णकामस्यां तावद्धेहि दयानिधे क्षणमात्रं न शक्नोमि जीवितुं त्वत्कृपां विना न हि जीवन्ति जलजा जलं त्यक्त्वा जलाशयाः यथा हि पुत्रवात्सल्यात् जननी प्रस्नुतस्तनी वत्सं त्वरितमागत्य सम्प्रीणयति वत्सला यदि स्यात्तव पुत्रोऽहं माता त्वं यदि मामकी दयापयोधरस्तन्यसुधाभिरभिषिञ्च माम् मृग्यो न गुणलेशोऽपि मयि दोषैकमन्दिरे पांसूनां वृष्टिबिन्दूनां दोषानाञ्चन मे मतिः पापिनामहमेकाग्रो दयाळूणां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोऽत्र जगत्त्रये विधिनाहं न सृष्टश्चेत् न स्यात् तव दयाळुता आमयो वा न सृष्टश्चेदौषधस्य वृतोदयः कृपामदग्रजा किं ते अहं किं वा तदग्रजः विचार्य देहि मे वित्तं तव देवि दयानिधे माता पिता त्वं गुरुसद्गतिश्रीः त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यं न मन्ये जगदेकनाथे त्वमेव सर्वं मम देवि सत्यम् माता पिता त्वं गुरुसद्गतिश्रीः त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यं न मन्ये जगदेकनाथे त्वमेव सर्वं मम देवि सत्यम् हृदय बीजम्
ॐ ग्रां ग्रीं ग्रूं ग्रैं ग्रौं ग्रह हुं फट् कुरु कुरु स्वाहा आद्यादिलक्ष्मीर्भव सुप्रसन्ना विशुद्धविज्ञान सुकैकदोग्ध्री अज्ञानहन्त्री त्रिगुणातिरिक्ता प्रज्ञाननेत्री भव सुप्रसन्ना अशेषवाग्जाड्यमलापहन्त्री नवं नवं सुष्ठु सुवाक्यदायिनी ममैव जिह्वाग्रसुरङ्गवर्तिनी भव प्रसन्ना वदने च मे श्रीः समस्तसम्पत्सु विराजमाना समस्ततेजस्सु विभासमाना विष्णुप्रिये त्वं भवदीप्यमाना वाग्देवता मे वदने प्रसन्ना सर्वप्रदर्शे सकलार्थदे त्वं प्रभासु लावण्यतया प्रदोग्ध्री सुवर्णदे त्वं सुमुखी भव श्रीः हिरण्मयी मे नयने प्रसन्ना सर्वार्थदा सर्वजगत्प्रसूतिः सर्वेश्वरी सर्वभयापहन्त्री सर्वोन्नता त्वं सुमुखी च न श्रीः हिरण्मयी मे भव सुप्रसन्ना समस्तविघ्नौघविनाशकारिणी समस्तभक्तोद्धरणे विचक्षणा अनन्तसम्मोद सुखप्रदायिनी हिरण्मयी मे नयने प्रसन्ना देवी प्रसीद दयनीयतमाय मह्यं देवाधिनाथ भवदेव गणाधिवन्द्ये मातस्तथैव भव सन्निहिता दृशोर्मे पत्या समं मम मुखे भव सुप्रसन्ना मा वत्सभैरभयदानकरोऽर्पितस्ते मौळौ ममेति मयि दीनजनानुकम्पे मातः समर्पय मुदा करुणाकटाक्षं माङ्गल्यबीजमिह न सृज जन्म मातः कंठ बीजम ॐ श्रां श्रीं श्रूं श्रैं श्रौं श्रं श्रः कटाक्ष इह कामधुक्तव मनस्तु चिन्तामणिः करसुरतरु सदा नवनिधिस्त्वमेवेन्दिरे भवेत्तव दयारसो रसरसायनं चान्वहं मुखं तव कलानिधेर्विविधवाञ्छितार्थप्रदम् यथा रसस्पर्शनतो यशोऽपि सुवर्णता स्यात् कमले तथा ते कटाक्ष संस्पर्शनतो जनानाम् अमङ्गलानामपि मङ्गलत्वम् देहीति नास्तीति वचः प्रवेशात् भीतो रमे त्वां शरणं प्रपद्ये अतः सदास्मिन्नभयप्रदात्व सहैव पत्या मम सन्निधेः कल्पद्रुमेण मणिना सहिता सुरम्या श्रीस्ते कलामयि रसेन रसायनेन
आस्तामतो मम च दृक्करपाणिपाद स्पृष्ट्या सुवर्णवपुषस्थिरजङ्गमा स्युः आद्यादिविष्णो स्थिरधर्मपत्नी त्वमम्ब पत्या मम सन्निधेहि आद्यादिलक्ष्मी त्वदनुग्रहेण पदे पदे मे निधिदर्शनं स्यात् आद्यादिलक्ष्मी हृदयं पठेद्यः सराज्यलक्ष्मीमचलां तनोति महादरिद्रोऽपि भवेद्धनाढ्यः तदन्वये श्रीस्थिरतां प्रयाति यस्य स्मरणमात्रेण तुष्टा स्याद्विष्णुवल्लभा तस्याभीष्टं तदात्याशो तं पालयति पुत्रवत् इदं रहस्यं हृदयं सर्वकामफलप्रदम् जपः 5,000 तु पुरश्चरणमुच्यते त्रिकालमेककालं वा नरो भक्तिसमन्वितः यः पठेत् शृणुयाद्वापि स याति परमां श्रियम् महालक्ष्मीं समुद्दिश्य निशि भार्गववासरे इदं श्रीहृदयं जप्त्वा 5 वारं धनी भवेत् अनेन हृदयेनान्नं गर्भिण्यामभिमन्त्रितं ददाति तत्कुले पुत्रो जायते श्रीपतिः स्वयं नरेणाप्यथवा नार्या लक्ष्मी हृदयमन्त्रिते जले पीते च तद्वंशे मन्दभाग्यो न जायते य आश्वयुङ्मासि च शुक्लपक्षे रमोत्सवे सन्निहिते च भक्त्या पठेत् तथैकोत्तरवारवृद्ध्या लभेत सौवर्णमयीं सुवृष्टिम् य एकभक्त्यान्वहमेकवर्षं विशुद्धधीसप्ततिवारजापि समन्दभाग्योऽपि रमाकटाक्षाद् भवेत् सहस्राक्ष शताधिकश्रीः श्रीशाङ्घ्रिभक्तिं हरिदासदास्यं प्रसन्नमन्त्रार्थदृढैकनिष्ठाम् गुरो स्मृतिं निर्मलबोधबुद्धिं प्रदेहि मातः परमं पदं श्रीः पृथ्वीपतित्वं पुरुषोत्तमत्वं विभूतिवासं विविधार्थसिद्धिं सम्पूर्णकीर्तिं बहुवर्षभोगम् प्रदेहि मे लक्ष्मी पुनः पुनस्त्वम् वादार्थसिद्धिं बहुलोकवश्यं वयस्थिरत्वं ललनासुभोगं पवित्रादिलब्धिं सकलार्थसिद्धिं प्रदेहि मे भार्गवि जन्म जन्मनि सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः शिरो बीजम्
ॐ यं हं कं लं वं श्रीं ध्यायेल्लक्ष्मीं प्रहसितमुखीं कोटिबालार्कभासां विद्योद्वर्णाम्बरवरधरां भूषणाढ्यां सुशोभां बीजापूरं सरसिजयुगं बिभ्रतीं स्वर्णपात्रं भर्त्रायुक्तां मुहुरभयदा मह्यमप्यच्युतश्रीः इति अथर्वरहस्ये उत्तरभागे आद्यादिश्रीमहालक्ष्मीहृदयस्तोत्रम् सम्पूर्णम्। हरिः ओम् श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम् तत्सत्। ॐ श्रियै नमः। श्रीमते नारायणाय नमः।